ठरी मीरवा में सन टीवी नेटवर्क तरफां मज़लूम न्याणियुनि सां साथ जो वचन जे सरे हेठि सियासी समाजी क़ौमपरस्त तंज़ीमुनि पारां रैली कढी वई, जंहिं में वॾे अंग में शहरनि टोपियूं अजरक पटका पाए शिरकत कई। शहरनि पारां रैलीअ ते गुल निशावर कया विया, क़ौमी गीतनि ते रक़्स कयो वियो, विख विख ते भरपूर आजा कई वई। इन मौक़े ते अॻवाननि सन टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त क़ौमी सकाफ़त जो ॾियारो आहे। इन जे हवाले सां असां सभु सिंधी निकिता आहियूं पंहिंजी सकाफ़त खे उजागर करण लाइ। टोपी अजरक पाए पंहिंजी सकाफ़त जी निशानदाही करे असां निकिता आहियूं ऐं हिकु क़ौमी ॾींहुं आहे, सभिनी सिंधियुनि खे गॾिजी मल्हाइणु खपे। सभिनी दोस्तनि खे जस ॾियां थो जेके हिन में असांजो साथ ॾिनो आहे ऐं क़ौमी फ़र्ज़ सम्झी जेके सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाए रहिया आहिनि। मां वरी बि इहो चवंदुसि पंहिंजे दोस्तनि खे, पंहिंजे साथियुनि खे त पंहिंजे सकाफ़त खे प्रोमोट कयो। जो सकाफ़ती ॾियारो आहे ऐं असीं इन ॾियारे खे क़ौमी ईद करे मल्हाईंदा आहियूं, छो जो हीउ असांजो सकाफ़ती ॾींहुं जेको आहे उहो हर ॾींहं खां मथां आहे। हीउ ईदुनि सभिनी खां मथां आहे। कैमरामैन वकार शर सां गॾु राजा शर, सन टीवी न्यूज़ ठरी।